हाँ। ओम क्राम क्रीम। उसने दिख रहा था दूधवा कहा इतना रात के जात ना मरे दूधवा तो आगे लेके जाता है। छोड़ कर पीछे चल जा। ओम क्राम क्रीम। हट जाओ। आगे मत चल। अच्छा। बाबा बाबा करे रोंडी भोसड़ी तोरा बुझात नहीं के हम चाहते हैं कि तोरा के यही दशहरा में तोरा के सीध कर दी। हाँ काटा का डाइन बना दी। तोरा डाइन बने के बाकी ना रे। हाँ बाबा बाबा हमारा डाइन बने के तब नु हे रात में आइल बनी बाबा। हमारा डाइन बने के करे कुल नसली तोरा बुझाता कि ना हमनी के दोनों आदमी के केहू देख ली तो मार के मुंह आती है। बाबा ई तो बात सही नहीं बाबा। तोरा बने के बानू। हाँ बाबा ई तो हमारा बने के बा। तो बने के बाद तो सुन हम मंत्र का जाप करे तोरा एगो काम करे के पड़ी। हाँ बाबा हम जरूर करें बाबा। हो तो तोरा गू खाए के पड़ी। ना बाबा ई का कहनी हम ना खाई मी कोनो दूसर उपाय बताई बाबा। तोरा हाथी को लाश के व्यवस्था कइले बानी। लाश हाँ। हाँ बाबा। तो सुन एगो और उपाय बा। हम जब मंत्र का जाप करे तो तोरा एगो काम करे के पड़ी। हाँ बाबा जोन कौन कौन करे ठीक बा लेकिन हमरा के पक्का डाइन बना दी बाबा। तोरा के दशहरा में हम तोरा के सिखा दे तो तोरा लंगटे पूरा होके हमरा सामने नाचे के पड़ी। ठीक है कोनी बाबा हम लोग सामने लौटे होके ना बाबा कोनो दूसर उपाय होके तो बताई। कारे कुत्ती सियारी नहीं तोरा बने के बाकी ना रे। ना बाबा हमरा बने के बाबा। लास्ट और फास्ट एगो उपाय बा और मन में तब ठीक बा ना मन में तब ठीक बा बोल। हाँ बाबा हम माने माने। तो ठीक बा मन में नू। हाँ बाबा अब हम लंगटे होके अते ही लइए बोल कोची बाबा। सवार ही लइए ते। अच्छा हाँ बाबा। अच्छा पर अच्छी बात लिखवाल न ढोड़ी आपको अपना ढोड़ी आपको अच्छा पर अच्छी बात लिखवाल अपना ढोड़ी आपको अपना ढोड़ी आपको अपना ढोड़ी आपको। हाँ तोड़ बहन चोर रे बाबा डाइन सिखावा ताकि रंडी खाना के क्लास कराओ तारी। हमरा लागत में भइयो कि बाबू आज इनका के टेली